भगवान की। तो भगवान के रत्न ने, तो एकदम रत्नो वठूं सवार हुयो है। रत्न विचार देखियो, टोलड़ी 6 महीने उठे कोनी। बैठे भगवान के एक कला आप टोलड़ी में वर्तमान करिए। ए टोलड़ी पबगी जो आकाश के थोड़ी नीची री है। रत्न देखियो, टोलड़ी आकड़ी पटक मैणी बळ दिराई। आ रायकेन के ओटा रे माथे पड़ मर जाओ तो मैणी लाग जावे। आ रत्न रायके विचार देखियो, टोलड़ी पाकिस्तान में जाती रही। डांगो खेते टोलड़ी पदे। अबे रत्नो रायको के घंटे आधे घंटे में ठेठ रुणिचे अमरकोट आ गयो, पुंगलगढ़। आ पुंगलगढ़ गांव रे गोर में आयो है। आ पणियारा कुएं पर पाणी भरे। आ पणियारा ने पूछ्यो, पणियारा, पहले गेवाळिया पूछ्यो रे, गेवाळिया, पुंगलगढ़ को रस्तो किसो है? गेवाळिया कियो, डावो छोड़ दे, ज्यूं पुंगलगढ़ जातो रही। आ पुंगलगढ़ आयो, कुएं माथे पणियारा पाणी भरे। आ पणियारा ने पूछ्यो, पणियारा बेना, रतन सिंह जी सिरदार रो घर किसो है? पणियारा देखियो रे, ये कोई शनि बाबू होने रे पाए लागी। और रतन सिंह जी रो नाम कियां पूछे, आपणे गांव में तो भाई टालवा है। के भाई ओटी वीरा, घर तो वो है, देख ले, छोटा छोटा कांगरिया, मोटे भाटे री नींव। अरे वो मोटूड़ो खेलड़ो घर रे बारणे। वो रतन सिंह जी सिरदार घर है, पण ओटी वीरा तने कोई चीनी रा धोरा बताई दिया। थारे कोई शनि बाबू होने रे पाए लागियो। आ तो बांरो नाम कियां पूछे बे, म्हारे गांव में तो टालवा ही है। अर मतलब तेरी दुर्दशा कर दे ही। ए तू म्हारी बात सुण, किसो थारो गांव है, काई नाम है, ए क्यों तू बाहर जा रियो है? काई ना काई ओटी नीचो उतरियो है। रत्नो रायको नीचो उतरे, काई पणियारा रत्न ने पूछे, ए काई रत्नो पर जवाब देवे, काई केवे, काई बता। ए, किसे गढ़ा सूं आवियो रे प्यारा ओटी जी हेलो, प्यारा ओटी जी हेलो। अगाड़ी कठीने विराजाए, ओ रे प्यारा ओटी जी हेलो, अगाड़ी कठीने, ओ रे प्यारा ओटी जी हेलो। लीले रो असवार। ओए बणिया जियो। ए म्हाने भरोसो म्हारे श्याम, बणिया जियो। ए गावे वाने पन्नालाल। ओए बणिया जियो। ओ गावे वाने पन्नालाल। ओरे बणिया जियो। ओ नागराज रा भलाई करा दो थे, जुगो जुग जियो सा। वाह रामराज रो, बेटी अपनी राम सभा रो, सुणे सामने सतियां रो। बोलो कृष्ण भगवान की। पणिया ने पूछ्यो, अरे ओ टीबीरा, थारो किसो गांव है, काई नाम है, कठूं आयो, कठूं जावे? किसे कठूं आवियो रे, प्यारा ओठी जी हेलो, और अगाड़ी कठे ने जाए, प्यारा ओठी जी हेलो। रतने कियो, मैं गढ़ रुणिचे हूँ आवियो और मैं आगे पुंगलगढ़ी जाए। अरे काई कहीजे थारी जातड़ी, काई है थारो नाम? रतनो कहे, राईको कहीजे म्हारी जातड़ी, रतनो है म्हारो। तो पणियारा कियो, देख भाई, तने कोई चीणी रा धोरा बता दिया, थारे कोई शनि बाबा होने पाए लाग्यो, बड़ तेरी दुर्दशा कर देई, म्हारो कियो माने तो ओ टीबीरा तू पासो। के आयोड़े पगां ई पासो जावजे रे प्यारा ओठी जी हेलो। अठे देवेला तने मार, प्यारा ओठी जी हेलो। अरे अठे तो आयो जी पासो जातो रे। बणजारे कियो, रतने कियो, बेना पासे केवड़ा री भूंडी किती लागी? के पासे केवड़ा री भूंडी लागसी पणियार जी हेलो। वो म्हारो धणी लीले रो सवार, पणियार जी हेलो। ए बेना, वो म्हारो धणी लीले रो सवार है, बी धणी रो मने विश्वास है। एक बार तो मैं जा ठाकरां जरूरी मिला। रतनो के म्हाने भरोसो म्हारे श्याम रो, पणियार जी हेलो। अब गावे पन्ना लाल, पणियार जी हेलो। ए बेना, एक बार मैं ठाकरां जरूर मिला। अरे, अरे। तो पणियारे कियो, वो घर बो है छोटा छोटा कांकरिया, मोटे भाटे री नींव। अब मोटोड़ो खेलडो घर रे मार मार। काई रतनो राईको सीधो राज दरबार में खोला टांगी, भगवान रे नाम में जोश हो रतने ने। खोला टांगे पकड़ दिया, पहले ही कोर्ट में जावे। आगे अगले के पणियार भेळा होयोड़ा बैठा है। जात में ढाळोड़ी अमला री डोरी मनवारा आवे। भोमजी, पाटजी, धुंगलजी, प्रेमजी, केवलजी, अमानजी, चावलजी, मानजी। रोटियां रा खाऊ मला भाई घणा ही बैठा। काई रतनो तो आपरो ठाकरां मुजरो करे, काई बातां। रुको भाई, जोत करा दो आधी आली। खमो मुजरो ठाकरां से रतन करियो। अर बठे पुंगलगढ़ रा प्यार चढ़े आया जी। अरे खमो मुजरो ठाकरां से रतन करियो। ए पुंगलगढ़ रा प्यार चढ़े आया जी। अरे घणी घणी खमा रे कंवर अजमाल रा। ओ बाप जी रो पार नहीं पायो जी। अन्नदाता रो पार ना पायो जी। ओ घणी घणी खमा रे कंवर अजमाल रा। ए भाव राखे जारे भेळो बाबो रामदेव। ओ प्रेम राखे रे जारे भेळो बाबो रामदेव। पापी नुगरा आगो रे रे जी। ओ पापी नुगरा। वेला सूं वेलगो रे बेटी। घणी घणी खम्मा रे खम्मा रे अजय मावरा। ओ बाप जी रो पार नहीं पायो जी। अन्नदाता रो पार ना पायो जी। ओ घणी घणी खम्मा रे खम्मा रे अजीमाल रा। ओ मारवाड़ दावे बाबा, मालवो दावे। ओ हरियाणा पंजाब मनावे जी। ए सारी गुजरात मनावे जी। ओ घणी घणी खम्मा रे खम्मा रे अजीमाल रा। अन्नदाता रो पार ना पायो जी। ओ बाप जी रो पार कोनी पायो जी। घणी घणी खम्मा रे खम्मा रे सारी ने। भला करा दो सती, पाप ने लागे एक रती। वाह नामराज रो, बेटी अपनी राम सभा रो, सुणे सांभळे सतियां रो। बोलो भक्त भगवान की। अब रतनो नायको केवे, सीधो कोर्ट में गियो है, सैन ने आगी बांध परी। आ रात दरबार में के पकड़ गया, पैरां खोळा टांगिया, इली भगवान रे नाम जोश में। रतनो जालम में जाबो, आ ठाकरां मुजरो करियो, ठाकरां मुजरो। ठाकर रीस ने कियो हूँ। ठाकर साहब कियो रे कुण है? बिना आज्ञा, बिना हुक्म, सीधो ही कोर्ट में आ गयो, एवड़े में आवे ज्यूं। अरे कुण आदमी है? रतने कियो रा, रतनो नाम राई को हूँ। आ रुणिचे आयो भाई सुगणा ने लेवण। आ रुणिचे रो नाम लेवता पाण के ठाकरां लिलाड़ हाथ हळ पड़ गया। के रामापीर रो दूत म्हारे घरे। अरे काई काम आयो तू? के भगवान रामदेव जी महाराज रो ब्याव मंडियो है। अरे भाई सुगणा ने लेवण आयो हूँ। ए भगवान आप ब्याव री कुंकू पत्री आपने। ठाकर साहब आ कुंकू पत्री ले जल्द लुगड़ी फाड़ दी। मला भाई घणे बैठा, कियो रे भाई देखो काई हो। अब भोम जी, पाड़ जी, धूकड़ जी, केवल जी, प्रेम जी, अमान जी, चौल जी, मान जी, मारे प्रभु जी। घणा ही बैठा रोजा था। अब मला भाई एडी बड़ी भाषा ने हाथ देवण दुखा है। आ रत्न राय के देगी, बट हम टावणी दे। वो ठीक है। अब रत्नो राय को बड़ो पास पग लिया, पासो हिर गयो। आल टोल ने ले परो बटो पासो दौड़ियो जो पोंगल कोई 5-7 कोस और आ गयो। और या दौरान महीना पासो आवे। आ भगवान रुणिचे में बैठा बैठा दृष्टि लगाई है। दगड़ रतनो काई करे, ठे पुग्यो कि नहीं पुग्यो। भगवान दृष्टि लगावे तो रतनो तो पासो आवे धोरा में। दौड़ियो। भगवान देखियो रे रतनो डर गयो। भगवान केवे श्री रामदेव जी महाराज आकाशवाणी करी, रत्न ने हेलो करियो। अरे रत्ना, तो काई मरने में डरियो, मारी बेन सुगणा ने नहीं लायो, अरे तने मारण थोड़ी देवो। रत्न देखियो बेटा, आ धोरा मांयने आवाज कठो आई। आ रत्न टोलडी ने बांध परी केवे, कोई फोकड़े री डाली रे। आ रत्न वहां धोरिया में चढ़ चढ़ ऊंचो झांके, तो कोई आदमी नजर आवे नहीं। रत्न देखियो रे, आदमी कोई दिसे कोनी, आवाज जरूर आई। हेलो करियो के। पर रत्न विचार करे, हेला कुण करे? और नेड़ो नेड़ो आदमी है कोनी, 12-12 कोस में। और आपा डरता काना में गुंगाट उपड़े हेला होणी जाए ऑटोमेटिक। हेला कुण करे? और कुण आपा और नाम जाणे? तो यूं को रत्नो के 5-10 पांवडा और दियो है। और भगवान के जोर हूं बड़ा हेलो करियो। बड़ा रत्न के रत्ना, रत्ना। अरे तो काई मरने उठ गयो। म्हारी बेन सुगणा ने कोनी लायो? रतने देखियो, हेलो तो करे। बळे रतने डोलड़ी ने बांध दी, बड़ी दोरिया में सर देखे, तो कोई आदमी नजर आवे नहीं। रतने कियो रे, हेला अठे कुण करे? हेला कोई को करे नहीं। क्यों अठे नेड़ो नेड़ो कोई आदमी कोनी। आ पूर्णगढ़ वाली बावनी पड़ी है अगली। हेला अठे कुण करे? आपणे डरता काळजो जगह छोड़ दी। मांयने हेला बणे आप ऑटोमेटिक। एक बार रतनो कहे, 2-4 पांवडा और भी है। ए भगवान एकदम नजदीक आवाज करी, एकदम पीछे करी आवाज। आ भगवान जोर ऊं आवाज करी, रतना कियो, रतना, रतना। अरे, तो कांई मरने उठ रियो। आ म्हारी बेन सुगणा ने कोनी लायो? तैं म्हारो लूण पाणी खार हराम कर दियो। आ रतने बा आवाज ओळखी के रे, आवाज रामदेव जी री। अब रतने के डोलड़ी ने बांध परी, अठी नजर फेंकता फेंकता रतने नजर ऊंची गई है, जैसे बिजली को पड़ाको पड़े इसी प्रकार भगवान श्री रामदेव जी महाराज रूप रा दर्शन होया है। बाना भगवान ने आपनो सकम आवे ने काले यूं जो रतने में जोश आयो है। अभी भगवान रे नाम में जोश आयो, रतने के रीस रे मांयने आपरा दाढ़ी मूछ तो घास पाड़ दिया। आ रीस में के टोल जाल में मोरी तो जली कोन, पर पूंछ अपड़ी गई। और पास पगले की गाड़ी खेंची है। उल्टो पे, उल्टो। और पुंगलगढ़ रा पड़िया धूड़कोट माथे पर देख रे, अब आ तो उन्होंने कांई खेत डूल बचिया है। ठाकुर साहब के मजा नहीं है, रामापीर जी धोरे में लुकोड़ो है, सरूपराले में। ई रायकड़े ने मेले आप एड़ो काम करो, ई रायकड़े ने कब्जे में कर लो, पर रामापीर आई दरबार ने कब्जे में। आवे रतनो रायको के पास सगलियां गाड़ी चलाई है। ए डोली पाछी खेंचते जी नहीं आ गयो रीस में। रतन तो जोश आवड़ो रामदेव नाम हो। अब रतनो रायको टोली ने आगी खड़ी कर परी। आ जाजा मा जा छाती ठोक दियो साहब, आई ने तो ले री। ठाकुर साहब कियो मेल जा तैयार ही बैठा। भोम जी, पाट जी, धोकड़ जी, प्रेम जी, केवल जी, अमान जी, चौल जी, मान जी, प्रभु जी। अगला ही मला भाई बाल कर फिरिया है। रतने लाल को खांचे में ले जाए परो। और ऊपर बेंत बरसाया जाणे इंद्र भगवान बरसियो है। आज इते कोट मार कर भी रतने को अंकल क्या मर गया तो खोस लिए। कुएं रे में ले जा परो ऊंधो। आ साइड ने फाटक पुगा दिए। तो प्रेमियों, सुगणा बाई रे एक ही नणंद लाडोली नाम कर। लाडोली। बा लाडोली केवे, सुगणा बाई रे रोज री एक चुगली नहीं करता नी, पण खावड़ो अन्न पचतो। आपरो शौक आज तो। बांधे कियो रे, आज कोई चुगली हाथ आई कोनी। ए भुरजाई आज चुगली की काई करां? हालो, अब अपन कट काट हालो, बट कोई सखी सहेलियां मिली। ए बट आवा कोई बात नहीं हाथ। तो लाडोली के पिलकन घाट गई है। सखी सहेलियां कोई बातां करी के भाई रोई जो आज का कुण आदमी आयो। और पुंगलगढ़ रा पड़िया ना बिना मार कूट को कुएं में ऊंधो लटका दियो। लाडोली देखियो तो घर री बात एक री दो, दो री 10 बणाई ले। केरी बट पाणी री भूख ही घड़ो भरियो नहीं भरियो। आ दौड़ी दौड़ी घरे आई है। आ घरे आए पे घड़ो उतार भुजाई ने हेलो करियो सुगणा बाई ने। अरे भुजाई साहब, बारे आओ, थाने पूरी बातां केवां। सुगणा बाई के बोलो, अरे काई बोला सा, थारो बीरो आयो, थाने ले जावण वास्ते। आ माल बीरा मैंने मार कूट को कुएं में ऊंधो टेर जी। सुगणा बाई कियो पूरी बात। ओ मन विश्वास है, माल बीरो आयो कोनी। अगर जे माल बीरो आ जे तो ना, तो थाल बीरो बंधाऊं तो कोनी, आ बात पक्की है। अब ध्यान करो बस, कोई और आदमी आ सके। अब सुगणा बाई जा, लाडोली जार पूछ्यो सा, रोणीचा कुण आदमी आयो? के रतनो नाम राई को आयो सुगणा ने ले जावण वास्ते। अबे ने सी के दूगी। लाडोली जार कियो सा, रतनो नाम एक राई को है, वो थाने ले जावण आयो। बिन के कुएं में ऊंधो लटकाई दियो, सैंड फाटक पुगा दी। जण सुगणा बाई कियो बिल्कुल हाची बात है। अब सुगणा बाई माता ने भगवान ने ओळबो दियो, वीरा, ए वीरा रामदेव, म्हारे तो आगे अग्नि जगे ही, अर मांय पूळो भळ देख दियो थे। दुख में दुख पैदा करियो, म्हारे मतलब बिचारे गरीब ने क्यों मरायो, और तो कीं कोनी। तो कांई सुगणा बाई के कटारी जकी म्यान बारे कर परी, आ मेल ऊपर ऊंची चढ़ जावे, आ रुणिचा में बारी खोल लेवे, भगवान के महाराज कां तो रतने ने छुड़ाई दो, नहीं तो आत्महत्या कर मर जाऊं। तो कांई देखा सुगणा बाई भगवान ने ओळबो देवे, माता ने ओळबो देवे, कांई केवे कांई बातां। सुगणा बाई के, आए म्हारे रामदेव बीरमदेव जैसा भाई है my. ओ म्हारे रामदेव बीरमदेव जैसा भाई है my. क्यों नहीं भेजा पूंगल सासरे? ओ माता क्यों नहीं भेजा पूंगल सासरिए? ओ म्हारे रामदेव बीरमदेव जैसा भाई है my. म्हारे रामदेव बीरमदेव जैसा भाई है my. ओ क्यों नहीं भेजा पूंगल सासरे? माता क्यों नहीं भेजा पूंगल सासरे? ए माता धुंधलिये धोरां में क्यों परणाई है my? थे मने धुंधलिये धोरां में क्यों परणाई है my? ओ क्यों नहीं भेजा पूंगल सासरे? माता क्यों नहीं भेजा पूंगल सासरे? ओए माता रामदेव बीरमदेव जैसा भाई है my. म्हारे रामदेव बीरमदेव जैसा भाई है my. क्यों नहीं भेजा पूंगल सासरे? माता क्यों नहीं भेजा पूंगल सासरे? बाप ने लागे एक रत्ती। वाह वाह, नाम राज रो, बैठी अपनी राम सभा रो। कृष्ण भगवान की, भगत भगवान की। सुगणा बाई के म्हारे रामदेव ब्रह्मदेव हिरका भाई है वां, थे क्यों नी भेजा पूण सासरे? एड़ा रामदेव जी हिरका, ब्रह्मदेव जी हिरका भाई बैठा, बिचारे गरीब रतने ने क्यों मरायो? ए माता, थे मने धुंधड़ी धोरां में क्यों परणाई है माय? क्यों नी भेजा कमल सासरे, म्हारे रामदेव ब्रह्मदेव हिरका भाई है मां। ए माता, परणाई पण पाछी नहीं बुलाई है मां। थे परणाई पण पाछी नहीं बुलाई है मां, क्यों नहीं भेजा कमल सासरे? ए म्हारे रामदेव जी ब्रह्मदेव हिरका भाई है मां। सुगणा बाई माता ने कियो, माता, एड़ो कांई तो हियो, कदी पत्थर हिरको म्हारो पलगली कोनी। अरे ऐसो कांई हियो थारो पत्थर हिरको, कदी पलगलियो नहीं है माय। क्यों नहीं भेजा कमल सासरे, म्हारे रामदेव ब्रह्मदेव हिरका भाई है माय। अरे माता, हूँ थारी जननी, मने जाणे क्यों पराई है माय। थे क्यों नहीं भेजा कमल सासरे, म्हारे रामदेव ब्रह्मदेव हिरका भाई है माय। ए माता, पन्नालाल सुगणा री ओळियों गाई है माय। क्यों नहीं भेजा कमल सासरे, म्हारे रामदेव ब्रह्मदेव हिरका भाई है माय। अब सुगणा बाई भगवान के, बीरा कां तो आ जा, नी तो आत्महत्या कर मर जाऊं, नहीं तो म्हारी और रतने री देह जलेला। तो भगवान ने के आधी रात री सुगणा बाई री आवाज कानां में पड़ी है। भगवान जा परा माता ने कियो, माता, सुगणा बाई मरने की तैयारी कर ली है। पिंगुलगढ़ रा पड़ियारां के रतने ने कैद कर दी है, सैन ने फाटक पुगा दी है। सुगणा बाई हाथ में कटारी लेवड़ी है, आत्महत्या करने की तैयारी कर ली है। थे मने आज्ञा देवो, और हूँ बाई ने लेवण ने जाऊं। भगवान माता मैणादे जी के, बेटा एड़ो काम हो गयो, तने जाणो ही पड़सी। तो कांई भगवान श्री रामदेव जी महाराज, देवता रे मांयने कोई विपदा पड़ जाती, जण घोड़े सवार ऊपरा भगवान पंचानन शंख ले परा आवाज करता। अभी पंचानन शंख री आवाज होती, जिस दिन देवता जका भेळा हो जाता। कांई भगवान आवाज करे, कुण कुण तक आवाज सुण परा नीचे आवे, भगवान पुंगल पर चढ़ाई करे, कांई बार बणावे, कांई पुंगल चढ़ाई करे, कांई बातां। घोड़े चढ़ बाबे शंखड़ो बजायो। अरे बठे हरभू बाबू मांगलिया चढ़ आया जी। घोड़े तो चढ़ बाबे शंख बजायो। हरभू बाबू मांगलिया चढ़ आया जी। ओ हरभू बाबू मांगलिया चढ़ आया जी। घणी घणी खमा रे खमा रे जय माता। ओ बाप जी रो पार नहीं पायो जी। अन्नदाता रो पार ना पायो जी। ओ घणी घणी खमा रे खमा री जी माता। बावरा के जारे भेळो बाबो रामदेव। ओ प्रेमी राखे रे जारे भेळो बाबो रामदेव। पापी नुगरा हूँ अळगो रे जी। ओ पापी रे नुगरा सूं अळगो रे जी। ओ घणी घणी खमा रे खमा रे जय माता। ओ बाबा जी रो पार ना पायो जी। अन्नदाता रो पार कोनी पायो जी। घणी घणी खमा रे खमा रे जय माता। ओ पापी रे नुगरा सु अळगो रेवे जी। ओ घणी घणी कमारे कंवर अजमाल रा। बाप जी रो पार नहीं पायो जी। अन्नदाता रो पार ना पायो जी। ओ घणी घणी खम्मा रे कंवरी अजमाल रा। मारवाड़ धावे बाबा, मालवो धावे, हरियाणा पंजाब मनावे जी। हरियाणा पंजाब मनावे जी। घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। ओ बाप जी रो पार ना पायो जी। अन्नदाता रो पार ना पायो जी। घणी घणी खम्मा रे कंवर सभेदारी ने। बा नामराज रो, बेटी अपनी राम सभा रो, सुणे सांभळे सतियां रो। बोलो भक्त भगवान की। भगवान के घोड़े चढ़ प्रभु शंख बजायो, रबू पाबू मांगलिया चढ़ाया जी। भगवान के शंख री आवाज सुण परी, हरबू पाबू रामदेव मांगलिया महाराज, पांच घोड़ा और पांच सवार। भगवान नूं आर मिलिया, कियो हे प्रभु, आप रे मांयने कांई विपदा पड़ी, क्यों पंचां शंख री आवाज करी है? भगवान कियो हमारो भगत रतनो राई को बाई सुगणा ने लेबा गियो, अर बठे मंगलगढ़ रा पड़ियारां ऐसी बिने कैद कर दी। आपां ने सुगणा ने लाणी है, अर रतने ने जो कैद में छुड़ार लाणो है। श्री रामदेव जी महाराज बार बना परा कहे, कांई मंगल पर चढ़ाई करे, कांई भगवान के पड़ियारां एक सूखो बाग हो, गांव माथूं चढ़ वो बाग सूख्यो, तो दूसरो बाग लगा लियो, अर वो बाग सूनो ही पड़ियो। तो कांई ना कांई परमात्मा आपरा भी बाग में प्रवेश हुए हंदोड़े में। कांई भगवान चरण देवे, कांई बाग के कली कली फूट जावे। कांई भगवान रामदेव जी महाराज बाग में आर रुके और कांई बातां बणे देखो। जाय बागा में बाबे डेरा दीना। अरे बठे बाग रे हरिया होय जावे जी। जाय बागा में बाबे डेरा दीना। ए बाग हरिया होय जावे जी। अरे घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। ओ बाप जी रो पार नहीं पायो जी। ओ अन्नदाता रो पार ना पायो जी। ओ घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। ए भाव राखे जारे भेळो बाबो रामदेव। प्रेम राखे जारे भेळो बाबो रामदेव। पापी नुगरा हूँ अळगो रेवे जी। हाँ, पापी नुगरा सूं अळगो रेवे जी। घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। ओ बाप जी रो पार ना पायो जी। हाँ, अन्नदाता रो पार नहीं पायो जी। घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। बापजी रो पार नहीं पायो जी। घणी घणी कमाल कंवर अजमाल रा। ओ डाला डाला में बाजे तंदूरा। वो पत्ते रे पत्ते में बाणी बोले जी। पत्ते पत्ते में बाणी बोले जी। वो घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। बापजी रो पार ना पायो जी। ये अन्नदाता रो पार नहीं पायो जी। घणी घणी खम्मा रे कंवर तपेदारी रे। भलाई करा दो थे, जुगो जुग जियो सा। वाह वाह, नाम राधरो बैठी अपनी राम सभा रो। कृष्ण भगवान की, भगत भगवान की। भगवान श्री राम जी महाराज जापरा बाग में के रुकिया है, जाय बागा में प्रभु डेरा दीना, बाग सूखा हरिया होया। आ गूगल धोप खया धणिया रा तो भोंरा तो भणकाई दिया। दादर मोर पपैया बोले, भोंरा तो भणकाई दिया। डाला डाला में बाजे तंदूरा, पत्ते पत्ते बाणी बोले। अब कह पड़िया रे सूखो बाग एकदम हरियो होयो है। माली मालन केसो में बेगे उठिया है। और सूखे बाग में माली री नजर पड़ी है मालन री। अब बाग हरियो देख तो मालन जी, माली ने कियो, माली जी आज सूखो बाग हरियो हो गयो। आ देखण वास्ते माली मालन दौड़े दौड़े आवे। आ मालन जी के बाग में पांच घोड़ा और पांच सवार। अरबू बाबू रामदेव मांगलिया महाराज। पांच घोड़ा पांच सवार देख्या है। ए देखते मालन जी के गालियां बोलण ढूक गया। भगवान ने गालियां बोले। भगवान देखे मालन जी गालियां कोनी बोले सुबह सुबह। भगवान गया जाता, हम ही जाएगा। ए मालन जी के होने री पांच मोहरां। पांच मोहरां दी है, मालन जी कियो रा, मारो तो अभाव है। मारो तो एड़ो अभाव है, रीस मत करजियो ना। ए मारे बिना हुकुम, मारे आज्ञा बिना अठूं बाग को थाने कोई उठावण वालो कोई नहीं है बेटा, मौज करो। मारो नाम भोला मालन केवे। ए करवा मालन जी पे पांच मोहरां ले ली सोने री, और बाग रे मायने प्रवेश हुआ। तो बाबे रो पाट लागोड़ो छतर पड़िया जी होने री झूमरिया बनाई भगवान मंखिया रूपी। भगवान कहे मंखिया रूपी झूमरिया बनाई है। ए मारे करनो जी नख लगावे जी हीरा पन्ना माणक मोती एड़ी जगजगाट घड़ी है बहुत तगड़ी। भगवान कहे मंखिया झूमरिया बनाई है, हीरा पन्ना माणक मोती लागोड़ा जगजगाट करे। ए मालन जी में झूमरिया देख परी। ए विचार करियो रे, मोहरां पाछी ले रे, झूमरिया पेराई देनी। तो सरदार भोला मालणी दी सी। अरे एक दो बार झूमरिया माथे मीट ठहराई दी। भगवान ने कियो, हाँ, मालन जी झूमरिया बैठा जचगी। भगवान कियो, मालन जी झाको घणा ने, काई बात है? काई झूमरिया बैठा जचगी काई? ए मालन जी कियो, बापजी, आंधे ने दो आंखें चाहिए। ए थारी मोहरां पाछी ले लो, ए मने झूमरिया पेराई दो। ए करनो जी कह के नेड़ा रो प्रार्थना बस कोण पेराई? मैं पेराई धान को दगा जो। जो भगवान मालन जी ने कियो, मालन जी, ए झूमरिया ले लो, मोहरां ही राखो थे। आजो थानो पेराई दूं, पर थाने पेराई कोण आयो? अरे मारे हलपे तका बैठो कने। भगवान मालन जी ने एक दिन कने बैठाण परा गोडे रे। ए भगवान ने अमल जीवनलाल चक्कू हो भगवान कने। भगवान बस दिन चक्कू काट दो। ए मालन जी रो कान आपड़ो भगवान जल जल कान बाढ़ियो। अके ओए रे जितनो बाढ़ दियो। ए दोनों ही कान बाढ़िया, मालन जी को 33 मनाया। दौड़िया दिन आगे माली के बीच खिड़की में बड़े हो। एक दुबक मायने और एक बारे हो। आ मालन कियो रे, मारा नाक कान हगळा बाढ़ दिया है, विरोधी आदमी है। अरे माली जी मायने बतायो, थाने जान ऊं मार देला। बे टाइम भगवान एक कोरडो ठोक्यो, माली ऊभो मोराळो। जो धूड़ भेळो कर दियो। भगवान के जाओ, थां ठाकरां ने कह दियो, वो रामापीर आ गयो है। आगे तो मालण जी, लारे माली जी। दौड़िया दौड़िया जावे, ठाकरां कोट में जाए परा। ठाकरां ने काई केवे, मालण काई केवे, माली काई केवे। मालण जा ठाकरां ने केवे, ठाकरां फरिया।